केकरा तबीयत खराब हो जी डॉक्टर साहब के ले ले जाई था। मायवा के तबीयत खराब है भौजी। जब से छौड़ा के बाप घर से भागले एकदम मई गल के पोतन हो गले। एकदम चार नियन मेहरारू वाले मांझली 50 किलो खदिया के बोलवा जे उठावा हले से सीधे मशीनवे पर ले जाके रखा हल। बुढ़वा भागले से बुढ़िया टेंशन ले लेलथिन बाजी। मर मर के बुढ़वा के 1 साल लागे वाला है ना घर से गेला। बातचीत रहते हल त जरूर भुलाल भटकल चलते हल बाजी। लगा है कहूँ मार गेलथिन गोसा पिता में। हमरो ही लगा लगा केनू मार हार गेले की बाजते हल तो उ वाला चाह लेते हल, काहे कि ओकर धाने में पराने हले। धान त्याग के मतलब प्राण त्याग दिल के उ। ता तोहनी के लागे तो फेकन भाई कि चनेसर भाई अब धरती पर बाच रहले है। चुपचाप ओकर बेटवा के काहे कि लुआठी जला करके ओकर काम क्रिया कर देता है, बेचारा के आत्मा के शांति तो मिल जीता है। हम कहलिए हल ओकर बेटवा के हो त कहा कि कुछ दिन आवासा देखई चचा कहीं केनू होती त आइबे करई। अदो तुम मार देते हैं ने मार मार के साल लागे वाला अभी तक कन्हू और पथान पते नहीं चले। कन्हू मार गेले भट बिला के की। तका बाजी लुआठिया जला करके काम क्रिया करते त लुआठिया कोची के जलाते बाजी। आदू सासुरी चनेसरा के नाम से नवरिया के लुआठी बना करके ले जाके नदिया में फूक देते हैं। ओकर बाद जैसे काम क्रिया हो वैसे काम क्रिया कर देते आओ कोची। ओइसी होवे कराय त्रिवेणिया के बापा हुलास मत पार की परियार गेले हल कुंभ मेलवा ने हाय तो उन्हीं भुला गेले त ना मिलले त लुआटिए जला के काम क्रिया कर दल कथिन की ना। एकरो वैसी कर दल खोजा आपका चनेसर बचे था। चल ही न चनेसर के बेटवा है का है कतो बूढ़ियो बीमार है जरा देख ले है। अरे बाप हम ओकरा ही जीवे हम भला के तोरा कह दिलियो कि तू ही जा करके कह गल ओने हम देखा चांदवा के तो ऐसे हमरा अखिया झोंक रहा हो। जहाँ न बाजी आप कोची के गोसा करा तोहर बेटा के शादी होइए गेलो जरा पहिल की पुतोहियो के देख लिहा। हाँ, जेकर हम गोड़ न देखल चाहिए सेकर हम थथुन देखबा। उ शनिचरा है शनिचरा जेकरा ही ढुकते ने सेकरा सत्यानाशे कर देता है। देखनी चनेसरा ही ढुकते आग लग गेला है। अच्छा अबरी तोर पुतु अइलो ऐसे ठीक हौ ना। आहो एकरा से लाख गुना बढ़िया है लाख गुना। अब लई खदम लाई हमर घर में रहतो हल ने तो दोनों भाई में कहने अलग हो जीता तू हल। अभी दोनों एकदम मत्ती से चले तो तू 4-5 साल हमर घर अभी आओ चलता तला पोता पोती के सब ब्याह देबो। चल जे होवे से अच्छा होवे जाई जरा बुढ़िया से मिल लई अभी छोड़ा डॉक्टर बुला के ले गेले। देखिए इनको टेंशन से बीपी लो हो जाता है, जरा खान पान पर ध्यान दीजिए। साही का डॉक्टर साहेब टेंशन में से एकरा ऐसे हो रहा ले खान में न खा है। हम समझावा ही है डॉक्टर साहेब कि अब टेंशन लेवे से का हो तो ये तो टेंशन ले ले रहथिन से ले ले रहवे कर रहथिन सब साथी वो ले ले रहथी। चुप रहना बहन के काला फालतू के मंत्री बन रहा है ना तो पिताजी माँ हमारे हाथ से। देखिए हम समझाते हैं तो ऐसी बोलते हैं, हम कौची गलत बोले डॉक्टर साहेब। फिर काहे थी उन्हें चुप रहा एक के फचाका मारबो ने जे थुथुनो पीछे घुर जीता। अरे आप भी चुप रहिए ने काहे ला गरम हो जाते हैं। गरम होवे ना डॉक्टर साहेब बाप खोवे के कादर धोवा जी एकरा का पता है। जरी गो से हाथ पकड़ के चलाइल के पोसल के पलाल के आज ओकरा हम सुख देवे लायक हो गेली त नजरिया से दूर हो गेला एकरा चलते। हमरा चलते दूर हो गए ऐसे न कहिए। और केकरा चलते होले से न कहीं बहन के तोर चक्कर में हमर जिंदगी बर्बाद हो गेलो। अरे चुप रहे न काहेला अपने में तहनी लड़ा रे बापा तो चलिए गेलो अबरी हमू चल जुबो तो तहनी अपन लड़त रहिया। काहे ला लड़ा रे साला माई के तबीयत खराब हो पानी चल रहा है तो नहीं लड़ा है। हम लड़ाई चाचा माई के तबीयत खराब है एकरा बहन के बोला उठ पटांग। साला एक करनी कहनी से तो बाप के ले लेनी अबरी मैवो के ले लहा। कौची दिक्कत होले डॉक्टर साहेब। अरे थोड़ा बीपी डाउन हो गया है, कमजोरी है और कुछ। अरे टेंशन ले के डॉक्टर साहेब अब टेंशन लेवे से का हो तो भौजी। नजरिया से हमर रजवा नहीं उतराओ भाईवा कैसे टेंशन में दूर करिया लगाव करने से तो हल रात भर नींद नहीं पा रहा। चाची अब चचवा धरती पर बचत होता चाहे नहीं भी बचत होता तब तोहनी के त्याग दिल को अब ओकर आशा छोड़ दे। अब तोहनी अपन दुनिया संसार जोग और बढ़िया से रह। हाँ भाई त्यागियन दिए, अगर धरती पर ना है तो अलग बात है, अगर है और यहाँ नहीं आ रहे तो आप लोग के त्यागियन दिए। अदा तरीके तैयार कुछ ही देते उ धरती पर है ये नहीं है डॉक्टर साहेब। हम तो कहे बाबू की अपन बाप के नाम के पुतला बना के और फूक दे, ओकर काम क्रिया कर देही, ओकर आत्मा के शांति मिल जीता है। काहे लो भटकल चलता है? तो हमर पापा अब धरती पर ना है चाचा। धरती पर रहते हल त मार मार के 1 साल होए वाला है, अब तक नहीं थे रे। सही कहे तो चचवा रे, बेटा के फर्ज निभा देही, ओकरो आत्मा के शांति मिल जीते। बचत रहतल धरती पर तबला आ जीतो हल। हमरा जागे ना हलता बोला ले हो रजवा। कौची के हुआ भीड़ भाड़ लागल है मांझली, लगा है कि बुढ़िया रोबा है। बुढ़िया के तबीयत खराब है दीदी, डॉक्टर साहब गेल है। तबीयत खराब है तो लगा बुढ़िया पुका है, वो चंदवा है, लगा है सूट सलवार पहनले है, मौजे देखे थी। ता तोहरा ही रहा हलो त कौची पहना हलो? हमरा घर साड़ी पहनाले की सूट पहनाले से डर देहल थी बूढ़वा कि यहाँ की बेटी नाही बाहू ही साड़ी पहन। जाके कहा ना तोहर छोट गोतनी हो। हमार कैसन गोतनी रहते हाले जहिया की जहिया बहिन देखता थू मालिकवा तो गोसिया लगता थू कि ओने कोची करे गेलिया। रुका ना दीदी, अकबकाए लगा है, एक तो कितना दिन पर मिला है। कही थियो कि छोटकी गोतनिया हिये हो? छोटकी गोतनिया नहीं रहा है, लड़का होए वाला है। वाह, छिटवा कमाल कर दिल के दीदी। एहू 2 साल हमरा ही रहला, एकरो से बाल बच्चा हो जतई हले, लेकिन एकरे में दिक्कत है। जौन घड़ी गायवा में रखा हल तौन घड़ी दिनमा हला कर दिलकल कि लइका होवे लगी है, त लइकवा होलै ना। ई खाली हल्ला उठैल की हल छोटकी कि ऐसे कहबी त मैया बापा बुला लेता है। त मायवा तो बोलाइए लेलकै, बापा ने रुस के भाग गेलै। बूढ़वा भागले से तो भागवे कैले, लगा है बूढ़ियो नहीं बचता है। नहीं बचता है, ज्यादा तबीयत खराब है। ज्यादा तबीयत खराब न है त ऐसा ही पानी चढ़े था, देखे था। बूढ़वा के लुआठी जला करके काम क्रिया करे कही थी, तोर ससुरा ई सब बतियाए थल थू। ता चनेसर बूढ़ा मार गेला, पता चल गेला? पता नहीं चली है दीदी, कही थथिन कि बचते हल त अभी तक लाते हल ना। उहू लेकिन पनगारे बूढ़ा है, मान गेलिया। जहिना पंचायतिया से अइले हल तहिने कहत हलथिन ना दीदी कि चाहे ओखानिये रहते घर में चाहे हम ही रहबे। देखी ओखनी आलथिन त ई बेचारा निकालिए गेलै। बेटा पुतहू के कारण बेचारा जान दे दिलथी ना। अब जे कहलियो से कर बाबू, बेटा के फर्ज निभाई, अब का कर। ठीक है चाचा, अब काहे था तोहनी तक कर दे। कहाँ जाय था बाजी? अरे जा या चनेसर भाई के पुतला बना करके दाह संस्कार करे जाय थी गे, वही जा करके एगो लकड़ी दे दहिए। दे दहा, उ बेचारा गलत थोड़ी कैलथिन हल, बेटवा न कर के। अरे नाय, चनेसर भाई के तो ऐसा नियत ना हले, लेकिन बाले बच्चा वैसन को पत्थर निकाल के ते का करे, बेचारा ओकरे कारण प्राण भी त्याग देलक। जा एगो लकड़ी दे दहिए। तोहरो खबर मिले हल बाजी से पितामरी उतामरी लेकर के आवी था। हाँ मैया, बेटिए फोन कैल के हाल कि कल पुतला बना करके जलाता थीन, तब उनकर नाम से एगो पीतामरी ले ले जाइए बेटा, चल गेल थीन। नहीं गेल थुन है बाजी, अभी तैयारी करी था थुन जहा ना। जाहिए बेटा, समधी से तो गला लगे के भाग नाय होलै, कम से कम कंधा लगा दे। हिया बैठल बिनेसर चाचा, चली ना हो, तैयारी हो गले, अब उठैता थू। आधा तरीके ऐसी नहीं थी रे, हम ना जीवो ने। अरे चल ही ना, बचपन के दोस्ती हलो तुहानी के, त कम से कम अंतिम समय में कंधवा तो लगा दे। दोस्ती तो है ले बाबू, लेकिन बाल बच्चा ने गद्दारी करके आज ओकरे चलते ने लोरवा चुए थे बाबू। अच्छा चली ना, उठैता थू त कंधवा लगा दिए ही। हम नहीं जीवो बाबू, जो तुहानी उठा पठा करके ला, एकरा बहन के झोकर लहा जाए तो से कर बेटिया के देख करके एकदम हमर दहिया में आग लग जाओ। अच्छा समधिया के फूके ले है ना, पहिलका तोर समधिया काहे ले नाम ले है बहन के सब का चढ़वन के। हमरे पर गरा हलो बाबू, हमरा पर से टल्लो तो चनेसर के ले लेलथी। बेचारा बड़ी बढ़िया आदमी हलथिन दीदी, कहनो बेरी बोली नहीं बोलता थुन हल, सब दिन बेटिए कह के बोला हलथिन। बेचारा सच्चा आदमी हलथिन हे, बेटा पुतहू के चक्कर में प्राण त्याग देलथिन। भगवान इंसान में के उठावा है दीदी, हे मानवा के ना। हेलो, का समाचार है? ठीक है, कोची का आज गाड़ी बैठे था। सामा के ने बैठवे कहती बजिया कहाँ है, जरा बात कराए तो। बाजिया चल गल तू चनेसर महतो के फूके। चनेसर चाचा गुजर गले तोरा बहन के रे, कैसे? गुजार ना गेल थी जी, नहीं मिले थल थी तो ही कलाथी के पुतला बना के जला के काम क्रिया कर दे, तो ही अभी ले ले जाए थी 10 संस्कार करे नदिया में। ठीक है करे थी, इतना दिन से न आये घरे तो कनु मर हर गलो तो बेचारा का आत्मा ऐसी भटकत होते, काम क्रिया कर देते कम से कम आत्मा के शांति तो मिल जीते। ठीक हो रखा, देखा ले ले जाए थी, जरा पानी गिरावा ये दुआरिया पर। राम नाम सत्य, राम नाम सत्य, राम नाम सत्य। आइन जी भूनटून तू ना गेला फूके जी, जायथाल त कम से कम पूरी तो खाए ला मिलतो हाल। बाजिया गेवे कर ले है तो साबे जी फूकी भौजी। नारी के करनवा भरथरी बनी गैली जोगिया हो, बनी गैली जोगिया हो, गुदरी दान करी न कलिया ननुहुरा राम हो, गुदरी दान करी न कलिया ननुहुरा। अलख निरंजन। काउची मांगा है बाबा? बाबा तुम्हारे द्वार पर आया है, जो भी इच्छा है सतान कर दो। ये तुम्हारे गांव से किसका अर्थ जा रहा है बच्चा? आय हो बापा, ई साधुआ एकदम चनेसर बाजे नियन लगा है, कहीं वही तो ना हथिन दीदी? लागा है कौची उहे है ये हथिन की देखित नहीं। जारी गोस पोस लिए रामा कई धुर बिछानावा हो, कई धुर बिछानावा हो, सुखवा के दिनवा भइल बेगाना हो राम राम हो, सुखवा के दिनवा भइल बेगाना हो राम। अलख निरंजन। सब दुखवा के दिन में अब याद आवा हो बाबा, त काहे ला साधु बन लहल? माटी के शरीरिया रामा माटी मिल जाई है हो, माटी मिल जाई है हो, घर परिवारवा माया जालन हो राम राम हो, घर परिवारवा माया जालन हो राम। अलख निरंजन। जो भी इच्छा दान बनता है बच्चा बाबा के चलाओ। ई गांव में पहली बार आइल है बाबा कि आओ कभी आइल है? बच्चा साधु फकीर घूमते रहता है, हमको पता नहीं कभी आए होंगे। राम नाम सत्य, राम नाम सत्य, राम नाम सत्य, राम नाम सत्य, राम नाम सत्य। राम नाम। ए भैया रुक रुक, चाचा ना मरल जोगी बन के आलो गाँव में चली से। सही बाबू? हाँ भैया सही में चचबे हो, चल ही ने। तोरा बहन के रे एकदम टाइम पर एंट्री मार के एक काम करे साइड में रख तो चल चल तो दिखाइए। रख दे बाजे। बेटा वे पुतोही करनवा बनी गईनी जोगिया हो, बनी गईनी जोगिया हो, घर सन सरवा दिहनि त्यागनु राम राम हो, घर परिवारवा दिहनि त्यागनु राम। अलख निरंजन। चनेसरे बाजी हथिन दीदी, देखा है सब ब्यात हो गाँव के सुनावा हथिन। बाबा तोहर घर कहाँ होला? बच्चा साधु का कोई घर नहीं होता है, जहाँ साईं तहाँ बिहान। साधु द्वार पर आया है, कुछ दे दो। हाँ चाचा हमरे बाजी, हाँ बापा बाजी हो, इतना छोटा भूल के इतना बड़ा सजा हमनी के काहे देना बाजी, घर परिवार सबके काहे त्याग देना हो। हमरा रजवा बप्पा, ए रजवा काहे ला बाल बच्चा घर दुआर सब त्याग के सब सारंगी तारंगी उठाई ले ना रजवा। अलख निरंजन, ये सब माया जाल है, माया जाल में फंसकर अपना जिंदगी नरक मत बनाओ। माया जाल है बोले में भी मानो हम कुछ विचार लगा कोड़िया की कमाई के चलते सरंगी टांग ले नहीं, दुआरी दुआरी भटका चलाई से बढ़िया लगा। तोरा कोची के कामी आलो से ने कहीं। घर के कोरहगवा करनवा बनी गईनी जोगिया हो, बनी गईनी जोगिया हो, राजपाट देहनी त्यागन हो राम राम हो, राजपाट देहनी त्यागन हो राम। हमरो अरजिया धानी सुनी ली बचानिया हो, सुनी ली बचानिया हो, गुदरी दान करही कलिया ननु हो राम राम हो, भिक्षा दान करहूँ कलिया ननु हो राम। ना ना ए भौजी, तू अपन हाथ से ना एकरा गुदरी दिया ना भिक्षा दिया, ना तो ई सीध हो जीतो। भाटके दा कितना दिन भाटका ऐसे। जैसा मानी घर परिवार से तोरा का दुख तकलीफ दिलिए से हम मानी के दोष दे है। तनी मनी लड़ाई झगड़ा के कर परिवार में ना हुआ, एक मतलब का बाल बच्चा घर परिवार सब त्याग के जोगी बन जीता है। बेटा वे पुतोहिए करनवा टोला टाटी मारल तनवा, हो राम टोला टाटी मारल तनवा, जोगिया धुनिया रे हाली रामायण हो राम राम हो, गुजरी दान करी कलिया ननु हो राम राम हो, भिक्षा दान करी कलिया ननु हो राम। ताना माराल तू एकरा मतलब का चाचा, तू जोगी बन जी मा हो, इस फेक सरंगी तरंगी झोला तोला रह चुचा अपन घर में, तोरा कुछ कमी हो। गुरु के कसमवा रे बेटा चढ़ल हे कै माथावा रे, चढ़ल हे कै माथावा रे, एक जोगी बनतै तरत कुल खमदानन हो राम राम हो, एक जोगी बनतै तरत कुल खमदानन हो राम। का तोहर दिमाग हो गलो पापा, का तो ये सब बात बोला है, ये सब तो चुचा फेंका चला घरे। का सरंगी तरंगी फेंकते फेंकन भाई, सब के पूरा हाईवी क्रिया कसम खिलावल जा है। अब एकरा बांध करके भी रखवा है तका रहे जा रहा लो है। नहीं कैसे रहते चाचा, चुपचाप सरांगी तरांगी छीन करके फेंक न रे, ले चलने घरे। ई सब सरंगी तरंगी फेंक दबा जी, तोहरा कौची के कमी हो, चुपचाप से रहा अपन बाल बच्चा भिरी, कहेला चला भटका। तोरा से हाथ जोड़ाइयो। तोरा गोड़ पर अब तोरा पर कोई कुछ न बोलू, चला चुपचाप घरे। ई सब सरंगी तरंगी टांगले चला से ठीक लगा हो। अब हमको घर परिवार धन दौलत से कोई मोह नहीं रहा, तो लोग शांति से रहो, हमको भिक्षा दे दो, हम चलते हैं। हम तोरा भिक्षा उछा नहीं देबो, तू रहबे नहीं करबो तो हमानी घरवा में शांति से कपार रहबे। हमरो ले ले चला साथ है, हम शादी बन में चल, तू कहाँ चला हिं से। हाँ मर्द तनी इतना सब बाले बच्चे की गई था तुम फेंकना सरांगी तरंगी हो, तू कौन दुनिया में चल के नहीं हो सने सर भाई, हमरा समाज में ना आबो, चल तोरा दारू पिलावे चल। फैले रहो, नहीं तो गुरु को शराब दे देंगे तो तुम्हारा जिंदगी नरक हो जाएगा। तोरा ऐसा शराब देवे वाला साधु हम बाड़ी देखली, चल फेंक चुपचाप इसे फेंक, पकड़ तो दिनवा ले चल तो रे। No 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 no. दूर तोरा बहन के भागलो रे, पकड़ रे। ए बाजी रुक ना बाजी, कहाँ भागल जाता बाजी? चल चल ने लावा ही नौकरा पकड़ करके, कहा मनी से ज्यादा दौड़ता है, चल पकड़ पकड़ बाबू पकड़ के ओकरा बांध न तो अबरी भागता तो नहीं तो जल्दी बप्पा। आप तो हानि लाख उपाय कर ले, मैं घर में रहे वाला नहीं हो। भरथारी बने से पहले सब क्रिया कसम खिलावल जाए, वो रह जीता। तू तो कुछ बोलबे न कैल बाजी, बैठल है से बैठल है, तू कताल तो कनी समधिया मान जीता थुन सरांगी तरंगी फेंक दे थुन हल। सब बाले बच्चे कहे थथिन से नहीं माने थथिन बेटा, हम कहबे से तो कम मान जीता थीन। ना कैसे मानता थीन, तू कबाहा तो जरूरे मानता थीन, जा करके कहा ना कि सब सरांगी तरंगी फेंक दे भाई साहेब, ऐसे कैले चला से ठीक लगा हो, जा जल्दी। जा ही कहा है जा करके काज ने मानता थीन तब ने बापा। ए तरवा के जरानवा काल तो आनी भेज रहनी, एकरा से कोची मानता है। रामता जोगी बहता पानी एक होवा है, बहता पानी के तू कितनो बांध करके रखमा ही ने तू रहे वाला ना हो, कानून न कानून से रास्ता बना करके निकालिए जीतो, देखी ने कतो पकड़ के रखता थी से रह जीते। ता ओकरा घरों में बंद करके रखता थी ता ना रहता थी बाजी, कुछ दिन बाद भुला जाता थी की आब उ रहबे न करते, देखी ने कितना दिन बांध करके रखा थी से कतो रह जीते से। जोगी बने से पहले क्रिया कसम खिलावल जा है कि अब तू घर परिवार त्याग देना, तब घर परिवार में तोरा रहना ना हो। ऐसन बात है बाजी, अब ना रहता थीन घरे, चल न जरा देखा ये पकड़े गेल थीन है। बाजी हम तोरा गोड़ पर आइयो, हाथ जोड़ियो, ऐसे नहीं कर, चल चुपचाप तू घरे। बाबू अब हम सन्यासी हो गए, हमको बाल बच्चा घर द्वार से क्या मतलब है, हमको जाने दो। हाँ मर्द तैने ना आदमी कुछ बोल रहा है तो तू सीखे पर चढ़ल जा रहा है, तू ही बड़का बनवासी हो ने, चल फेंक सब भांग भुसड़ा, चल चुपचाप घरे। अरे यार काल तो झूठ मूठ के हमरा परेशान कर रहा है, हम घर में ना रहो तो ना रहो, हमरा जा दे चुपचाप। नहीं तू रहे ना तो चल, तू कहाँ चला, हमू चलबो साथ है, हमरो साधु बनाओ लेकिन तोर पीछा नहीं है छोड़वा। नहीं रामी तो जाही ले ले जाही चाचियों के साथे, एकरो साधु बना करके साथे साथे घुरई आही। ऐसे काहे करा भाई साहेब, हमनी से का कसूर होले से बाल बच्चा घर दुआर सब त्याग देला। जाए ना झोकरला काहे जलते हूँ बाद में घी डाले आई ना है, सब तो तोर बेटी के कारण हमार घर में आग लगला ना, आज बेटी तोर हमार घर में आई तो लाज हमनी के दिन देखे के पड़ते हाल। देखा तो सब कैसे रोवित कानी था तुम तन को तोरा मोह माया न लगो बाजी, ई सब फेंका है अपन घर गिरस्ती, देखा तोरा कौची के कमी हो बाजी। बेटा अब हम सन्यासी हो गए ना, हम किसी को बाप रहे ना हम किसी को पति रहे। सन्यासी को गृहस्थी जीवन बिताना पाप लगता है, इसलिए हम गृहस्थी जीवन नहीं बिता सकते हैं बेटा। तो लोग बात काहे समझता है। कल तक 2 किलो शुगर के शिकार खाना, 4 बोतल दारू पियाना, आज बड़का शांत होगनी है, कैसन तो शांत होगनी है। भैया काहे तो झूठ मूठ के हमरा अपमान कर रहना है, हमरा जाए दे, हमरा जीवन के मकसद कुछ और हो गलो। जब मर्दे तैने तू भागनी हल त सब धीरे धीरे दुखवा भुला गेल थी, संतोष बांध लेल थी कि चल भाई हमार बाप मार गेले है, त फिर तू ऐनी हिया का करे, आओ भुलाल दुखवा के ताजा करे ऐनी तू, जब रहबे न करमी त तोरा आओ कनु गुदरी तुदरी नहीं मिला हला उसे हिया ऐनी हाल। ठीके ने कह रहा हो। अब मर देते ने तू अखिया के सामने चले नहीं तो तोरा बाल बच्चा कैसे जाए देता तू? चल चुपचाप घरे। अब हम गुरु के बचन बाद हो गली बेटा, अब तोहनी लाख उपाय भी कर लम त तोहनी भी अब हम नहीं रहबो। नहीं रहमी मर देता इन्हें त हियां इनियल का झाल बजावे आ भुलाल चेहरवा के याद करावे। जो आज हमनी तोर पुतला उतला जला करके काम क्रिया कर देती हल, जो एकदम आगे नहीं टाइमे पर और कहीं ना रहे बड़का तू ही जोगी हो गनी है। आधा साला ना माना है तो जाए नहीं रे, जब तक लग रहा मेहरारू को हाथ से भिछाना नहीं मिलता है तब तक कली सुफल ना होता है, भटकते रहता है। जाए दे देखिए इस साल 2 साल बाद फिर आई तो भटकते भटकते। नहीं बापा अब आ गलो हमरा अखिया के सामने, एकरा हम छोड़बे न करबा। ई जहाँ जीता वहाँ जीबो, चाहे जे हो जो बापा। तोरा बहन के रे फिर भागलो रे, पकड़ रे पकड़ रे पकड़ रे। हाँ मार देता है ने, ओकरा पकड़ के भी रखे से अब ना रहता हो। साधु फकीर घर में रहा जाए दही। नहीं बापा हम ओकरे जोरे जीवो जो तो नहीं घरे, हम ओकर पीछा नहीं छोड़बो बापा। ए मैवा एकदम बापा चल गलो, अबरी तू चलल जा रहा ना है, अब क्या कर मुँह देख करके जीवोगे। जाए दे ना पीछे पीछे, कहीं समझा बुझा के लेबे करे, कुछ मती पलटे ओकरा से। ए राजवा हमरो साथे ले ले चल बापा, हम चलवा हमस के लेके न भटकबो बापा। कहावतवा गलत है हो फेकन भाई कि मेहरारुए के चलते रामायण होले, मेहरारुए के चलते महाभारत होले, अबरिये ने मेहरारुए के चलते गरुड़ पुराण होले। बोलिए विश्वकर्मा भगवान की। तू बैठल बैठल माजा ले थी बिनेश्वर चाचा, माजा तोरा बढ़िया लग रहा है। ता हमरो से तो एक समय मजा ले हाला बाबू, तो घड़ी लेबो नहीं छोड़ देबो आही के लोली पप्पा। अब रोबा कहेला जी, रोवे से का हो जाए तो समझा कि यही तोर किस्मत में लिखले हलो। एगो कहावत है कि मच्छी खोजे है घाव, आदमी खोजे है दाव, हंसे वाला के हंसे दा है, अभी समय है। आएंगे बलदेवा के नानी कहाँ के हासे वाला के हासे नहीं, हमर समय गिरला तो सब कैसे पूरा गाँव वाला ठहा कमार के हंसा हला क्या आई बिनेश्वर के बेटवा तो पगला गले मेहरा रुआ भागले से ते हमर समय घुर लेते ना हंसिया हंसिए ने तक साथे साथे रोया। अबरी हमरा जोरे मोल लड़ाई लेवे के मन हो का बाजी, बढ़िया से बना देबो, कौची मजा ले हालियो से ना कहा। माजा जे हमरा से ले रहे छोट के ओकरा से हम माजा ले रहा, तू कहा ले बीचो हम फालतू के चिन्हारा नहीं, तू चुपचाप रह। चक्की समय का बड़ा बलवान ये भैया, चक्की समय का। चले फेकन भाई चल तोरा मुर्गा दारू खिलाओ, चल आज बड़ा खुशी के दिन हो। काहे ला हमरा तू झूठ मूठ के परेशान कर रहा है, जाए ना अब हम तोर कोई ना रहलियो हालिए ताहिना। जब तोरा यही सब करे ला हालो तो काहे ला हमर मांगे भर न हाल, काहे ला एगो जन्माई न हाल, नाना जन्माई त हाल। ई सब हमरा मत सुनाब, हम सन्यासी हो गली है, एक सन्यासी के जीवन में पत्नी के जगह कोई ना हो, अब हमरा जाए दे, हमार पीछा तू छोड़ दे। भागई तू भागई, तोरा हम छोड़ दो, चल तू कहाँ चला, तोरा साथे साथे हम जीवा, तोरे जोरे हम प्राण हाथ देवा। नुकाही तोरा नुकाई से गुजारा हा, तू हमरा छोड़ करके भाग जमाई, भागे न कैसे भागे से। हे गुरुदेव हम कौन चक्कर में पड़ गए, मेरे हारू से हमको छुटकारा दिलाओ महाराज। तू हिया घुस करके बैठा कोड़िया, तोरा हम पीछा छोड़ दवा, चल चुपचाप घरे। हे प्रभु ये क्या देखना पड़ रहा है, इज्जत बचाइए प्रभु। भागाई तू, भागे से तोरा छुटकारा हो जीता, चले न चुपचाप घरे। ए बाजी एक काम करा, अपन बेटी के ले ले जा साथे, हमर बाप घर से चलिए गेल, माँ घर से चलिए गेल, अब हमरा जिंदगी जिए के कोई मकसद ना रह गलो, हम प्रांते आ गए दो। अब ऐसे काहे अशुभ बात बोलते हैं जी, हम भी नैहर ससुराल चिन्हा गए हैं आप ही के चलते ने। आप भी हमको छोड़ के चल जाइएगा तो हम किकर सहारे जिएंगे जी, और कोई हमार सहारा है? चुप रह, तोरा से हमरा कोई मोह ममता ना रहलो, तू हमारा अख्तर से दूर हो जो। तोरे कारण हमर घर में आग लग गेल, और ना दूर हो मत हम अपन तो जीवन त्यागबे करबो। तू पागल हो गला है का जी? तोहर माँ बाप तो मार मार के 3 पंजी लेलथिन हल, तू अभी जलाम के धरती पर कौची देखला है जी? कहा कि मर जबे? अब हमरा धरती पर जिए के कोई हक ना रह गलो भौजी, हमरे कारण हमार माँ बाप हमार घर छोड़ के चल गेल, अब हमरा प्राण त्याग के अलावा कोई चारा ना है भौजी। साला भैंस मारा तू पागल हो गना है, परानवा हाथे से मनो कोची हो जीतो, इतना सब संपत्तिया हो सके भी राजतो से ने कहीं। संपत्तिया जेकर अर्जल हले से सब तो त्याग देल थी भाई, वाह हमर कहाँ से संपत्तिया अइले, हमका कमा के बनैलिया है। ऐसे काहे बोलते हैं जी, बीच मझधार में धोखा मत दीजिए, अपने बारे में तो नहीं, जो औलाद आपका धरती पर आने वाला है कम से कम उसके बारे में तो सोचे, उसका क्या होगा। चलो चुप रहो, हमको मौत के सिवा ही घड़ी हमको आगे पीछे कुछ नहीं दिखाई दे रहा है, हम पागल हो गए हैं। अरे छौड़ा तू सही में पागल हो गई है का रे, कहाँ जा रहा नहीं है से न कहीं? छोड़ दे भाईवा, हमरा जाए दे, हमरा जिंदगी जिए के अब कोई मकसद न रह गलो। रुकिए न जी, आप मर जाइएगा तो हम केकर सहारे जिएंगे बप्पा, हमरो ले ले चलिए। बक बहन के मार जो चाहे हर जो, तोरे चल दे तो हमार माँ बाप घर से दूर हो गए और तोरा लेके हम चाटिया। देखा बाबू कैसे घर बर्बाद होवा है, छोटा सा गलती के कारण पूरा परिवार बिखर गेल थी। अबरी एहो भाग गेल है, गोसा पिता में केनहू मार हर जैते का होता है। हे भगवान, हम जिंदगी में कौन सा पाप किए थे जी हमको इतना बड़ा सजा दे रहे हैं प्रभु। एक काम करा बाबूजी, अब बेटिया के ले जा घरे, अब हियाँ रहबे न कैलो कोई त केकर सहारे रहतो, अब ई बाबू साहेब भागले है त कहने कहाँ जीतो। बेटा तोरा हम बार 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 जहलियो, बार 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 जहलियो कि गलत कदम मत उठाओ, आज ही का कैसन दिन देखे पड़े था। चल गला जी, हमरो ले ले चल बप्पा, हम तोरा हाथ जोड़े गोड़ पर रहिया, हम तोरा बिना नहीं बचवा। अब लगता है पीछा छोड़ जाएगा गुरुदेव। काना नुका गना बप्पा, काते कठोर हो गना तू, हमरा बिना एको क्षण ना रहा, ना जे हमरे पीछा छोड़ा के भागा हा, कौन तोरा मतिया मार देल को बप्पा। जय हो बाबा गोरखनाथ, संकट तालाब हम चला, अलख निरंजन। तू रात भर में अखिया में धूरी झोंक के केने चल गए ना रजवा, हमरो साथे ले ले चल बप्पा।